नमस्कार, संजना यादव तो अपने यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत करती हूँ दोस्तों। तो एक मैं गीत लेके आई हूँ महंगाई के ऊपर। तो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट जरूर करिएगा दोस्तों। तो चलिए सुनाते हैं कि कैसा लगा। बहुत ही मस्त गीत है, तो आप सब बने रहिएगा। अगर पहली बार आए हैं हमारे चैनल पे तो आप लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करिएगा दोस्तों। तो बने रहिएगा हमारे चैनल में। तो चलिए हम सुनाते हैं कि कैसा लगा। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा। अब का सलाद खाई, अब का सलाद खाई, टमाटर अनार हो गइल बा। बाहर मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा। बाहर मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा। अब का सलाद सब खाई, अब का सलाद सब खाई, टमाटर अनार हो गइल बा। रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल। सस्ता त कुछ ना भइल, सस्ता त कुछ ना भइल, उल्टा महंगाई सर के पार हो गइल। उल्टा महंगाई सर के पार हो गइल। सस्ता तो कुछ ना भइल, उल्टा महंगाई सर के पार हो गइल। कैसे खई है आम जनता, कैसे खई है आम जनता, लहसुनवा 1000 के पार हो गइल। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल। कैसे खई है आम जनता, कैसे रही है आम जनता, पेट्रोल 100 के पार हो गइल बा। कैसे चली है आम जनता, पेट्रोल 100 के पार हो गइल बा। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा। आलू टमाटर प्याज 50 के पार हो गइल बा। आलूया 50 के पार हो गइल बा। कैसे खई है आम जनता, आलूया 50 के पार हो गइल बा। वाह रे मोदी चाचा, ई कैसन सरकार हो गइल बा।